राजा राजा जाए के बाद नौकरी के तलाश में 10:30 बजे। समझ गए नहीं। कुछ पैसा दे देती हुजूर तो घरे विदा करा देती। ये महीना तो कुछ न हो पाई। हाँ अगले महीना देखता हूँ। तुहरा चेहरा के गोराई जैसे सूरज निकल के आयो, कनखी मार के हंसेलू त लागे तारा टिमटिमायो। तुहरा बिंदिया से चंदा भी लजा जाई हो, खोल दे बुजुड़ावा के जाटा तो घाटा गोरी छा जाई हो। माई नमक ज्यादा बढ़ ना माँ जी, हम ऐसा काहे करो। हमरा से जुबान लड़ा बताड़ी, एगो बच्चा तक तो पैदा न कर पाइलू। जाके कहीं चुल्लू भर पानी में डूब मत। राजेश से बियाह करे में का परेशानी? काहे से कि हम राजा से प्यार करे नहीं बाबूजी। एक बेकार आदमी के खातिर इतना दौलतमंद रिश्ता की ठुकराइबू? शादी करे से खुद हम इनकार कर रहल बानी। हमर भाभी के भतीजी बड़ा सुंदर बिया, दान दहेज भी खूब मिली। माई सुन ला, हम सांस ले छोड़ सकी ना, लेकिन शांति कबो ना। हर खुशी बारू दिल के करा किस्मत सावर गए, आईना बन के बहार। राजा बाबू एगो लड़की पसंद कैले बाड़े। ते कौन जादू कैले बाड़े हमरा बेटा पे? जे हमनी से ना सब बात तोहरे से कहेला। बोल हरामजादा। ते कौन है रे? इस सासाराम के आसाराम के ना पहचान ले। तोहरा संग जिए के सीख गईनी, तोहरा संग जिए के सीख गईनी। सारा उमिरिया एहो गोरिया तोहरे नावे ही लिख देहनी। शांति माई का फिल्म करा के? हम का जाना तानी बाबू, हम माई बेटी तब मंदिर गइल रहनी जा, भगवान से प्रार्थना करे बहू के गोद भरे खातिर। आवा ओ हेलो, हमके भूख लागल बा, तब बना ला न बहू। त तोहनी के का लगता? इतना दहेज लेके आयल बानी हम चूल्हा फूके खातिर, और अगर नौकर रखला के औकात नहीं है ना तब खुदे नौकर बने के पड़ी। अरे गोर गोर मुखड़ा बा मस्त बा फिगर, बड़ घर के लड़की है बड़ा बाजीगर। भेजा पे तोहरा भेड़ा के शिक्षा, बोल पाहो लभियो की दाबी टिगर। अरे हमरा के बतेवा से कहा लिया तोड़ा से? अरे भैया चलो ना, तोहरा खातिर एगो सरप्राइज बा। अरे यार सरप्राइज सुन सुन के हमार तबीयत परेशान हो गइल बा। आखिर का सरप्राइज बा? ऊ ते राजा भैया ही बताई हैं। अगर सुबह के भूलल शाम के घर लौटाए ना, ओके भूलल न कहल जाला। हम आपसे ये कहे